ایک نوجوان بیٹھا رہ گیا تو حضرت نے کہا کہ بیٹا سب چلا گیا تم کیوں نہیں گئے؟ اس سے پتہ چلتا ہے کہ میری تقریر تم کو اچھی لگی ہے۔ وہ نوجوان بولا کہ نہیں ایسی بات نہیں ہے۔ بولا پھر کیا بات ہے؟ تو نوجوان بولا کہ جس کرسی پہ بیٹھ کے آپ تقریر کر رہے ہیں وہ کرسی میری ہے، جلدی اٹھیے ہم کرسی لے کے گھر جائیں گے۔ ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وحبيبنا وطبيبنا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنما يأمر مساجد الله من آمن بالله واليوم الآخر وقال الله تعالى في مقام آخر أرأيت الذي يكذب بالدين صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الأمين المبين المتين الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين۔ آپ لوگ بیٹھ جائیں، لگا کے بیٹھ جائیں، بیٹھ جائیے، بیٹھ جائیے، لگانے کے بعد بیٹھ جائیے۔ معزز علماء کرام، شورائے اعظام، معزز سامعین کرام، پردہ میں بیٹھی پردہ نشین خواتین اسلام، میرے عزیز بچوں، نوجوان ساتھیوں، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام۔ আমি আপনাকে সালাম করলাম আল্লাহ নবী জনাবে মুহাম্মদুর রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লাম ফরমান আছে, যদি তোমাকে কোই সালাম করে ওনার সালামের ভালো জবাব দাও। রাতে একটাই সময় হয়ে গেছে, আমি ওখানে আরারিয়া থেকে প্রোগ্রামে ছিলাম, খুব রাস্তা ভালো নাই, এজন্যে একটু দেরি হয়ে গেল। আমি আপনার জন্যে ক্ষমা চাইছি। একটু রিকোয়েস্ট করব, গুজারিশ করব, যদি আপনারা মানবেন বলবো, না মানবেন বলবো না। বলবো, মানবেন তো? আপনারা ভালো লোক, শিক্ষিত লোক। আমি আপনার মেহমান, মেহমানের একরাম করো, এটা নবীর সুন্নত আছে। तो गुजारिश निवेदन एक करब, कि अगर जहमत ना हो तो थोड़ा थोड़ा आगे आ जाइए ना। अल्हम्दुलिल्लाह। ये देखिए पीछे भी वाले, वो पीछे बैठे नौजवान लोग, आ जाइए बाबू, आ जाइए। वैसे तो मजमा कम है, थोड़ा सिमट जाएंगे तो मजमा देखने में अच्छा लगेगा। आजा बाबू, आ जाइए मेरा बच्चा लोग, आजा, दुआ करेंगे इंशाल्लाह। आजा बेटा। वाह वाह, ये देखिए पढ़ा लिखा नौजवान सब है, माशाल्लाह। देखिए बात को समझ गया। इधर वाले भी थोड़ा थोड़ा, बेटा आगे आ जा बाबा, आजा आजा बेटा आजा। वाह वाह वाह, ये देखिए, वाह माशाल्लाह माशाल्लाह, क्या कहने भाई, भाई भाई, सुभान अल्लाह सुभान अल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। वाह। ए बाबू काहे खड़ा, बेटा बैठ जाओ, लाठी लेके खड़ा मत रहो, बैठ जाओ। ए बेटा, ए इधर आ बाबू, इधर आ जाओ। इधर कुर्सी में आयतल कुर्सी वाले लोग बैठे हैं, इधर आइए, कुर्सी छोड़िए। हाँ माशाल्लाह, बैठ जा। हाँ बैठ जा। देखिए कबूलियत की घड़ी है, और मैंने बंगला में आपसे कहा, आप लोग तो पढ़े लिखे लोग हैं, बंगला समझ ही गए होंगे। दूसरे प्रोग्राम में थोड़ी ताख़ीर हो गई, ताख़ीर तो नहीं हुई, मैं वहाँ से सही टाइम पे चला, लेकिन अभी जो रोड का काम जो चल रहा है, रास्ता सही नहीं है। वहाँ से लोहागरा आया, लोहागरा से इधर सीधा आया, आगे जाके रास्ता भूल गए। अब कोई पूछने वाला नहीं कि भाई पदमपुर हाट जाना है या यहाँ आना है, कहाँ जाना है, क्या करना है। कोई रहनुमाई करने वाले नहीं मिले, तो कभी इस गली में घुस रहे हैं, कभी इस रोड में जा रहे हैं, कभी वहाँ जाके वहाँ से फिर यहाँ आ रहे हैं।
आधा घंटा उसी में पार हो गया। खैर फिर ये बच्चे लोग गए, अल्हम्दुलिल्लाह आपकी बारगाह तक आया। अल्लाह पाक की बारगाह में दुआ करे, मौला आपके बैठने को, आपके सुनने को, मेरे बोलने को अपनी बारगाह में कबूल अता फरमा ले। आमीन बोले अल्हम्दुलिल्लाह। देखिए कबूलियत की घड़ी है और जलसा देखने वाले आए, देख कर चले गए, सुनने वाले मौजूद हैं। आप खुशनसीब हैं इस कड़ाके की ठंड में अल्लाह ने नरम बिस्तरों से उठाकर, गरम बिस्तरों से निकाल कर आपको इस पिंडाल के नीचे बिठा दिया है। नहीं तो इसी बस्ती के अंदर में ना जाने कितने भाई मेरे होंगे जो अपने बिस्तरों पे सो रहे होंगे। आप अल्लाह का जिक्र कर भी रहे हैं, अल्लाह का जिक्र सुन भी रहे हैं। हम ज़्यादा परेशान नहीं करेंगे, बहुत तेज़ी के साथ मैं अपनी बात को समेटने की कोशिश करूँगा। और वो वैसे मुकर्रिर तो है नहीं, पहले ज़माने में घड़ी नहीं होती थी। पहले ज़माने में घड़ी होती थी, बोलिए तो। पहले ज़माने में घड़ी नहीं होती थी। हमारे बुज़ुर्ग लोग बैठे हुए वो जानते हैं। तो लोग सूरज को देखते थे कि सूरज कहाँ आया है, उसी समय साया कहाँ आया है, उसी हिसाब से लोग समझ जाते थे कि सूरज सर पे चढ़ गया, जोहर का वक्त हो गया, सूरज ढल गया, असर का वक्त हो गया, सूरज छिप गया, मगरब का नमाज पढ़ लो। उस ज़माने में एक मुकर्रिर थे, तकरीर करते थे। तो घड़ी तो थी नहीं, तो वो तकरीर करने जब बैठते थे ना, तो वो जेब में टेबलेट रखते थे वो। तो जब तकरीर शुरू करते थे तो वो टेबलेट निकाल के मुंह में रख लेते थे। 1 घंटे में वो टेबलेट मुंह में घुल जाती थी, ये समझ जाते थे 1 घंटा हो गया, माइक छोड़ देते थे, कुर्सी से नीचे उतर जाते थे। वो मा लेना इल्लल बला। एक मरतबा टेबलेट रख के तकरीर शुरू किए, 1 घंटा हो गया, 1.5 घंटा हो गया, 2 घंटा हो गया, ना टेबलेट मुंह में घुल रही है, ना मौलवी साहब माइक छोड़ रहे हैं। एक आदमी उठ के चला गया, बोले मौलवी साहब आप की हैं ये आज माइक नहीं छोड़ो मौलवी साहब। एक नौजवान बैठा रह गया तो हजरत ने कहा कि बेटा सब चला गया, तुम क्यों नहीं गए? इससे पता चलता है कि मेरी तकरीर तुमको अच्छी लगी है। वो नौजवान बोला कि नहीं ऐसी बात नहीं है। बोला फिर क्या बात है? तो नौजवान बोला कि जिस कुर्सी पे बैठ के आप तकरीर कर रहे हैं वो कुर्सी मेरी है, जल्दी उठिए हम कुर्सी लेकर घर जाएंगे। तो हजरत ने कहा कि भाई रोज़ाना टेबलेट भूल जाती थी, आज क्यों नहीं भूली? जब टेबलेट मुँह से निकाले देखे टेबलेट की जगह शेरवानी का बटन चला गया है। तो ये इंशाल्लाह আমি চেষ্টা করব, দেখছি কত দেরি আমি আপনার সামনে माशाअल्लाह बयान करते चाहती। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह हमारे बोलने को, आपके बैठने को, आपके जमा होने को रब्बी कदीर अपनी बारगाह में कबूल अता फरमा ले। आमीन बोले अल्हम्दुलिल्लाह। এখান থেকে একটা वादा करो इंशाल्लाह, এখান থেকে दुआ करे जाबेन इंशाल्लाह। कितने लोग तैयार हो दुआ करके उठेंगे इंशाल्लाह? वाह वाह वाह। तो फिर तो जलसा ऐसे ही कामयाब है अल्हम्दुलिल्लाह। जलसा ऐसे ही काम, हालांकि मैं जलसे में नहीं आ रहा था, मेरी तारीख कोई खाली है नहीं, 21 मार्च तक कोई तारीख खाली नहीं। लेकिन ये हमारे हाफिज साहब ये बजीद हो गए नहीं, हज़रत आप लास्ट ही में, मैंने कहा भाई लास्ट में रखिएगा तो आ सकते हैं। अब मैं जानता हूँ रोज़ाना जलसा करता हूँ कि रात 12 बजने के बाद, रात जहाँ 12 बजा वो जलसा वो समझ लीजिए कि दम तोड़ देता है। लोगों को नींद की कमी महसूस होने लगती है, लोग बैठे बैठे थक जाते हैं, घर चले जाते हैं, मजमा मुंतशिर हो जाता है। लेकिन इनका हुक्म था, बजीद हो गए कि नहीं इस जलसे में आपकी शिरकत होनी है। अभी मुफ्ती सादुल नजीब साहब दामद बरकातुहुम वो भी तशरीफ़ फरमा है, साथी दोनों आए हैं। खैर इंशाअल्लाह दुआ की इस मजमे में कबूलियत की 5 वजह है। कितने वजह है? 5 वजह मैं आपको बता दूं कि यहाँ दुआ कबूल होगी। उलमा फरमाते हैं कि जिस मजलिस में 40 मुसलमान हो, उन 40 में से एक अल्लाह का वली होता है। सुभान अल्लाह बोले तो माशाअल्लाह। तो अल्हम्दुलिल्लाह यहाँ 40 तो नहीं बैठे हैं, मैं ये समझता हूँ कि कई सौ का मजमा बैठा हुआ है। न जाने कितने कई अल्लाह के वली यहाँ पर मौजूद होंगे। तो बताइए जिस मजलिस में अल्लाह का वली हो, उस मजलिस में दुआ मांगी जाए तो वो दुआ कबूल होगी कि नहीं होगी? अच्छा, दुआ की कबूलियत की दूसरी वजह मैं आपको बता दूं। दुआ की कबूलियत की दूसरी वजह मैं आपको बता दूं, उलमा फरमाते हैं कि जिनकी दाढ़ी सफ़ेद हो जाए, बाल सफ़ेद हो जाए, जब वो दुआ के लिए हाथ फैलाता है तो अल्लाह को शर्म आती है, उसकी दुआ को अल्लाह रद्द नहीं करता बल्कि अपनी बारगाह में कबूल फरमाता है। हमारे बहुत सारे बुजुर्ग यहाँ पर बैठे हुए। दुआ की कबूलियत की तीसरी वजह मैं आपको बता दूं, ये छोटा छोटा मासूम बच्चा देख रहे हैं, रात 1 बज गया, इनकी आंखों में नींद नहीं है।
رات 1 بج گیا، ان کی آنکھوں میں نیند نہیں ہے، یہ بچہ کون ہے؟ یہ جنتی بچہ ہے۔ اللہ کے نبی نے ارشاد فرمایا بچہ کسی کا ہو، یہودی کا ہو، نصرانی کا ہو، کافر کا ہو، مسلمان کا ہو، بچہ کسی کا بھی ہو، ہر بچہ جنتی ہے۔ سبحان اللہ، بولے تو ماشاءاللہ، ہر بچہ جنتی ہے۔ تو بتائیے ہم لوگ جب دعا کریں گے یہ جنتی بچہ آمین کہہ دے، اللہ اس دعا کو قبول کرے گا کہ نہیں کرے گا؟ ماشاءاللہ۔ کتنے بجے ہوئے بھائی؟ دعا کی قبولیت کتنی بجے ہوئی؟ 3 بجے ہو گئی۔ چوتھی وجہ میں آپ کو بتا دوں، دعا کی قبولیت کی چوتھی وجہ میں آپ کو بتا دوں۔ اللہ کے نبی جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں کہ رات کا آخری حصہ، یہ جو وقت گزر رہا ہے، رات کا آخری حصہ میں بندہ جب رب کی بارگاہ میں دعا کے لیے ہاتھ پھیلاتا ہے، اللہ اس کی دعا کو رد نہیں کرتے بلکہ اپنی بارگاہ میں قبول فرماتا ہے۔ تو یہ وقت شروع ہو چکا ہے۔ دعا کی قبولیت کی 5ویں وجہ میں آپ کو بتاتا چلوں، میں مسافر ہوں، مسافر کی دعا اللہ رد نہیں کرتا بلکہ اپنی بارگاہ میں قبول عطا فرماتا ہے۔ انشاءاللہ 5 وجہ بتا دیا۔ ایسی ویسی دعا نہیں ہوگی۔ ایک بڑھیا راستے میں گر گئی، ایک نوجوان موٹر سائیکل لے کے جا رہا تھا، وہ نظر پڑ گئی تو موٹر سائیکل کھڑی کیا، بڑھیا کو جا کے اٹھایا کہ دادی اٹھ، دادی اٹھ، دادی چوٹ لگ لو نا کہ اٹھ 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 اٹھ۔ تو بڑھیا اٹھی، وہ بڑھیا بولیے بیٹا جتنا جلدی تم ہم کو اٹھایا نا، ہم دعا کرتے ہیں اتنا جلدی اللہ تم کو بھی اٹھا لے۔ کھانے جیٹے دعا ہوبے قبول ہوبے، جیٹے دعا ہوبے مقبول ہوبے۔ اللہ پاک ہم سب کو بیٹھنے کی آنے کی سننے کی اپنی بارگاہ میں قبول عطا فرما لے۔ بس دعائیہ کلمات کے چند اشعار ہے جو آپ کی سماعتوں کے حوالے کر رہا ہوں، انشاءاللہ سنیں گے میرے بھائی۔ گناہوں پہ گناہوں پہ ہوں شرمندہ، الہی درگزر کر دے۔ گناہوں پہ ہوں شرمندہ، الہی درگزر کر دے۔ بڑا مجرم ہوں میں تیرا، الہی درگزر کر دے۔ خطا کوئی نہیں چھوڑی، کوئی سیاہ نہیں چھوڑا، بس اب کرتا ہوں میں توبہ، الہی درگزر کر دے۔ بڑا مجرم ہوں میں تیرا، الہی درگزر کر دے۔ آمین بولے تو الحمدللہ۔ کھلونا ہاتھ کا اپنے بنا رکھا ہے شیطان نے، کھلونا ہاتھ کا اپنے بنا رکھا ہے شیطان نے۔ بنا لے اپنا تو بندہ، الہی درگزر کر دے۔ بڑا مجرم ہوں میں تیرا، الہی درگزر کر دے۔ آمین بولے دین الحمدللہ۔ دعا کی قبولیت کی گھڑی انشاءاللہ دعا کر کے یہاں سے جائیں گے اور ساتھ ہی ساتھ اپنے گناہوں سے توبہ بھی کریں گے، انشاءاللہ توبہ کریں گے میرے بھائی۔ اور سنو اللہ کے نبی نے ارشاد فرمایا اگر تمہارا گناہ سمندر کے جھاگ کے برابر کیوں نہ ہو، آسمان کے ستاروں سے بڑا کیوں نہ ہو، درختوں کے پتوں سے بھی بڑا گناہ کیوں نہ ہو، تمہارا گناہ زمین سے لے کر آسمان تک بھر کیوں نہ گیا ہو، 3 مرتبہ یہ بولو، اللہ تمہیں تمہارے گناہوں سے تمہیں پاک کر دے گا۔ 3 بولو۔ اللہ کے نبی جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں کہ تم گناہ کرتے کرتے تھک گئے ہو، زمین سے لے کر آسمان تک تمہارا گناہ کا ڈھیر ہو گیا ہے، یہ 3 بول لو، اللہ تمہیں گناہوں سے ایسا پاک کر دے گا جیسے ابھی کوئی بچہ اپنے ماں کے پیٹ سے پیدا ہوا ہے۔ انشاءاللہ بول بین 3 بول بین الحمدللہ۔ میرے ساتھ بولو بھائی، میرے ساتھ بولو، سب مل کے بولنا، اللہ میری توبہ، اللہ میری توبہ، اللہ میری توبہ۔